तो मोला तैं ये बता, तैं काकर इज्जत लूटना चाहत हे? अबे मैं काकर कोई इज्जत लूटे बर नहीं बैठे हूँ यार, साले का। तैं अपन मुंह बंद करे बर के रुपया लेबे, तेला बता, मुंह बंद करके जाबे यहाँ। मोर परिचय बतावंव तुमन ला, मोर नाम हे खटपट, हर बीमारी के इलाज करथंव झटपट। तुमन ला यकीन नहीं होही ना, तो मैं बतावत हंव मोर बारे में। कुकुर के पूछी के कसम खात कहाथंव, मोर जैसे डॉक्टर ना, न इहाँ पैदा होए, न होवय। अच्छा, ये बताओ, तुम्हारी तबीयत कैसी है? तोर ऐसी की तैसी। मैं बने रहितेंव, त तोर करा काबर आतेंव? बाहिर में नहीं मेछरातेंव? बेटा, तैं अपन कपड़ा ला उतार। का? चेक करहूँ ना बेटा, चेक कर। अरे, कपड़ा निकाला। अच्छा, ये बता, मैंने तुम्हें जो दवा दी थी, वो खा ली थी? खाली काबर रही? शीशी ह भरे रहिस हे। अबे, मैं जो दवा दे रहे हैं, वो खा ली थी? खाली काबर रही? शीशी ह भरे रहिस हे। नहीं, खा ली थी कि वो? बोल बे। अरे, खाली काबर रही, वो भरे रहिस। प्यार से तोला पूछत हंव, ओला बताबे, ठीक है? मैंने तुम्हें जो दवा दी थी, वो पी ली थी? अरे यार, मोर दिमाग ला खराब कर देबे तैं। पीला नहीं रहिस, लाल थी। पी ली थी। लाल थी। पी ली थी। लाल थी। बोल बे, पी ली थी। लाल थी। पी ली थी। लाल थी। पी ली थी। लाल थी, लाल थी, लाल थी। मैंने जो तुम्हें दवा दिया था, पी लिया था? तोर दिमाग खराब हो गे का यार? तोर ऐसी तैसी, दवा ल पी लिया नहीं होय, मोला पी लिया होय, मोला। अबे, छत्तीसगढ़ी बोलोगे, हिंदी में बोलोगे, छत्तीसगढ़ी में? मोर मतलब है कि मैंने तुम्हें जो दवा दिया था, वो पी लिया था? मोला पी लिया होय, मोला। पी लिया था। दवा नहीं होय, मोला होय। अरे, मैं तेरे को पी लिया है करके नहीं बोल रहा हूँ रे, तुमने दवा पी लिया था। ये साले निपोर के ला कोन डॉक्टर बना होही रे? तैं पहिली ना इलाज करा अपन, तेकर बाद ना हमर मन के इलाज कराबे। जब बोलत हंव दवा पी लिया नहीं होय, मोला पी लिया होय, समझ में नहीं आएगा तोला? अबे, मैं जो पूछता हूँ उसको जवाब क्यों नहीं देता है तू? यहाँ से जाने का तू क्या लेगा? 500 रुपये निकाल। बेटा, 500 चाहिए ना? रुक, रुक। ये ले बेटा, 500 जगह में ना मैं तोला 700 देवत हंव। अब दफा हो जा यहाँ ले। चल, चल निकल, निकल यहाँ ले बेटा। 700 रुपया। जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी। जाहूँ मैं। तैं जा मोर बाप, तोर कोई तबीयत खराब नहीं होय, एकदम ठीक हस तैं, एकदम ठीक। लेकिन जाए के पहिली, अब क्या हो गया यार? एक ठन सवाल करत हंव, पलंग में सुता के मोर कपड़ा ला उतरवा के सांस ला ऊपर नीचे ले काबर कहत रहेस? मैं कपड़ा तो एकर सेती उतवारे हंव, चेकअप करहूँ, चेकअप करे बर उतवारे हंव बाप। जब मैं एकदम अच्छा हंव, त तैं हा मोर चेकअप काबर करत रहेस? तैं ना मोर कपड़ा उतरवा के मोर इज्जत लूटना चाहत रहे। अबे मैं तोर कोई इज्जत नहीं लूटे, साले। तो मोला तैं ये बता, तैं काकर इज्जत लूटना चाहत रहे? अबे मैं ककरो भी कोई इज्जत लूटे बर नहीं बैठे हूँ यार, साले का। ते अपन मुंह बंद करे बर के रुपया लेबे, तेला बता, मुंह बंद करके जाबे। हाँ। मोला ना 1000 दे दे, 1000। 1000 ना? तो ठीक है, ये दे, दू ठन 500-500 के, ये ले धर। अउ चुपचाप जा। फेर मोला ये बता डॉक्टर, मोला चेकअप कराए बर अउ कब आए लगही? नहीं बेटा, अउ का करे ला आबे? फेर आबे, मोर दिमाग ला फेर खाबे। ते जा ददा, तोर हाथ पाँव जोड़त हँव, ते जा, जा। अब मोर ये क्लिनिक ला बंद करके हरिद्वार जाए लगही।